का ना करम तू अपने कौन अगर बीच में बोलेला हम अपने बेटा का दुख दे जा ना तनी जा हो जुका चौमुखा पगारी दिह सोलिंगवा पर तब बतिया इहा कनी ले चौका पकतार भत्तार नु तहरे भतार हवसन आ तहरे खातिर खोजत ऐसन हो जुका जौन नातिया का बेटा जौन रानी हमरा के शिकायत हमरा घर के करत हो ओ कनी के हाथ ले दादा ले जाके घामवा डाल दी तो मेहरा गइल बे एकदम हैं लुगा के चाहिए रहला सब ले तरह ले संगा तब पतो हुआ अपने के तन हमरे एगो छोट के ले ले कथा ठीक बा ठीक लागता मम्मी जी का जरूर है ले आदरा नहाय चलिए तो हे लुगा पे अच्छा गंगा माई के चढ़ा दियो धर ती ला अजी मम्मी जी ले जाके डमहा पसार दिनु गममा हां पसारा पसार के रखले में हम कह लगे पसार बुतू तो पसारा ही ना तो ओदा बासु बेरा बारत रहिनु त ना बरत रहे फिर से डाल देता कहां का हो हैं हम साड़ी होते थैले पे यहाँ कहता का हो तो मैंने साड़ी का मैंने थी क्या करता नहीं पैसा दिले ही तो ले नहीं एमे काची रखल पवे दा पैसा हम ले दी छोड़ दी हमारा नहीं खेले बेटा ठीक नो हमारा रही तब नु हम तू सीआईडी लागल चलेलू हो हर बतिया में सीआईडी का लगे हमारा लौकत नहीं के अखिया से तारा सब लौकत त इहो लौकत चाहिए कि तारा में ढेर खर्चा बा इहो लौकत के चाहिए तार 4 गो बाल बच्चा बासन तो का हमर मर्दा बैठ के का खाता नहीं के करत कम बोल आज ई धीरे धीरे रखे दिक्कत का बा आ मम्मी जी के पैसा देनी तब ना मम्मी जी लेके आईनी हां अब ओतना मत हमरा के सिखावा ठीक नो हमरा के दोषी मत बनावा जा भाई आ तारा नैयर के बखान होला सुना त ढेर जानतनी आहो बड़को तार लूर लक्षण जन भइल जाता ना तारा दुख लिखल बा जानलू तारा 4 गो बाल बच्चा बसन मुंह आ एथी जबान आदमी बन क के रहेला त तू मुंह ललातौ अब एकर हिस्सा करबू त किसिम किसिम के पेनी ओड़ी एकर भी रुपया पैसा बा एकर खर्चा कम बाऊ त भगवान ओकरा के बालो बच्चा थोड़ी दिया हमारा के दे देल बन खाली ऐसे कैसे तू मुंह से निकाल देलू हो रउआ कैसे निकाल देनी है माने देते बानी त डिठार दी लुकवा छिपा के का देबी ना हम के कुछ नहीं के देते रावरा से पूछ के कुछ चीज दी हम हम का के देबे भाई हमरा अपना के ठेकाने के हम इनका के कहां से दी मम्मी जी रख जाए दी आज के बाद कम पैसा कौड़ी ना दे कुछ लिया कर त हम मरद से मंगवाना हां ले जाके अपना से किने जा हमरा ई सब के फेरा में नहीं के पड़े के चल हट हम जाई आराम कर हमारा लेना देना नहीं के ओकर हमारे से का मतलब बा ओकरा से रउआ दी चाहे मत दी ए मम्मी जी ई दीदी जी ने हमारे फेरा में केरन काची लाग रहनी ई का देता नहीं का लेता नहीं का ना लुकवा के लेने जी तहारो के त देनी लुकवा के त तारा बुझाला ना जन तो ये डीसीडी में रहत है कोनो हमरा तक टोला में कह देली सन लोगवा ने कहनी त लीजा थारो दे ले के बक्सा में डाल दी देखो बात होती करम अब बाद में पेनी साल भर के बाद पेनी रंगवा भूला जाए ऐसे साल भर के बाद हां तब का करबू त काले मेरा बुत कह के बुढ़े किन के देले रहे अना त कह दियो कि हम अपन किन ले बनी एक दिन गांव में चल कह दे गांव में से मिलल हां ठीक है का कही हो बताओ ना छोट पत्तो हो बिया लोहा बोला बिया ना देम ले अपना कर ले दोनों बेरा तेल लगावा हई कर हउ कर इनकर सुख का जनता नहीं आइली आज आते तो चागो पैदा कर देली जिंदगी भर कर लड़का खिलौनी लौड़ी बन के रहनी आ तब हम बेकारे बननी भगवान पकौड़ी छले खाली आवता नहीं आ भगवान एकरा के देवे के कहला नु आंखें मुद लेलसी का हम कहीं एकरा के बताओ एगो दूगो लड़का खराब बोल तो कैसे मेहना मारती है एकरा के मन करता छटकी के ले जाके बढ़िया जगह इलाज करावाई हां त आज कुछ सुनला ना हिया सुर में ना त जब झगड़े धई रहे बंझनिया संझनिया कुछ कह देती है ओकरा ले बेसी हमरा दुख लागता छटकी पत्ता खातिर बोले बेच दी कनवा के बोली राजा जी बाकी जाके ले आई दुलाली राजा जी का बड़ी कुदारी बाप हो बाप आई आदमी कहत रहे त हमहु पतिया त ना रही आज देखियो लेनी का हो गइल बैठो का बैठी आई जिंदगी बनू कुदारी ठोकत रही आ हसुआ ठोकत रही ठीक काले बराई करत रही खेत में अरे कहत का चाहत रू कह ना बती है कहल का चाहत नी हां रउआ अपन माई के रहनिया चलवा नहीं की देखत का भइल जाता का हो गइल होगा का हो गइल अभी कने छोटा के लिया के चुपे चोरी हमरा से साड़ी किन के देत रहलिया आ जब हम देख लेनी है तो का कहताड़ी कि हम ना किननी है इहे नु पैसा देली है त किन के लिए नहीं है अरे का हमको ये सुनो का करती है का नाम जान तनी बढ़िया ले हमहू ओकर बेटा हई बड़ बेटा हई कोनो छोट ना हई लेकिन देखो एगो बात सुन लो अभी हमनी के सही के रहे के बा 2-4 गो बाल बच्चा हमनी के बड़ा सन ठीक नु बाल बच्चा पहले पोसा जाए दो ओकरा बाद हमनी के जौन करे कोई तौन कइल जाई
देखे जी हम दुख है चाहे सुख है हम अपन लइकन के पोस पाल लेम जननी लेकिन असो हमारा अलगा होके के बा हम ना रहबे एक में आतना दिन ले सब कोई हमारा ले कहत रहे कि दे जाना ताड़ू हो कनिया तार बुढ़िया हैसे वैसे करे ले कुछ चीज आवेला नु नमकीने ह बिस्कुटे ह काजू किशमिश जौन चीज ओकरा के ले चुपे दे ले लेकिन हमू चलत ना पतियात रही कि जाय द देवे ली उ छोट बिया मानतानी कि खियावत पियावत बई त का हो जाई आई लेकिन हमू देखल जाता नहीं कि हमारा प्रति उनकर कातना प्यार बाटिया कातना नहीं के जन्नी प्यार तो ओकर खत्म हो गेल ओही दिन हो जो दिन आइल घर में ओही दिन से जो दिन आई तौने दिन से हम देख हमार लइका का पेट झरत ताटे आई दांत उठत ताटे कर हगत बार बार तिली तिली आ तबो दवाई सुने के आवत एको बार पूछतो नहीं की आई नहीं रोते रह जाता ओसन जे हमार लइका खाना बनावत रहता लेकिन उठा के लेके जात नहीं की बहरी एकन के खिलावे के कैसे लेके जाई तो शिकायत न हो जाई छोटकी कहे न लगी कि रउआ खाली भैया जी के लइका लगी के देखत नहीं एकर लैट्रिन ठीक बा ठीक कहां बा आई फिर जाके दो कौना सुखवा खातिर रउआ एक में रहत नहीं हमरा इहे नहीं के बुझात अरे तू ना जानबू हम जानते कमो करत नहीं बाहर विदेश जाए के कहत नहीं रउआ के त नहीं जात की खेती गृहस्थी करब आई दू पैसा ना रखले रहब ना हाथवा पे रही त ई काल गोले कह दियने के बाई के कि तोन के अलगा कह देब त हो जाइयो घरी अलगा होखल देखो बड़ बात नहीं खे अलगा तो जब मन तब आदमी हो जी हन अलगा होखल कोनो थोड़े मार चार घरी के देखत आई खनिहार तो ढेर खनिहार बावसन त काहे मार बावस त उतना करतो त बावस चार गो बावस त चारों ओर से करत रसन देखो यही से कहतनी कि चुप रह अभी शांति से रह जाओ अभी अलगा फलगा के फोकस ना कर जाओ बात समझो तड़ू हमनिए के बाल बच्चा ज्यादा बावन तनी सह के रहे के पड़ी अब बात रहल साड़ी कुड़ी के तो हम बानी नु देखो तनी 2-4-5 हमारा देला के खखनी नहीं किया माइल की उ दे उनकर व्यवहार देखत तनी कि उ कैसे करत आई ना तौरी का हमरा उनका सड़िए बिना हम उघारे घुमतनी हमर नहीं खे हमर फटे पुरान बा उहे पहन के रहब लेकिन ऐसा रहनिया ना करती ना तो हमरो ना अखड़ी अरे अखड़े का बात देख के से हम दाती लगले में सही तू देख के चुप सा सही दु आंखा ना करे के चाहिए इनकरा भगवान सब देखत अड़ का लहरा लगाव तड़ू हो आ कौची लहरा लगता है कुछो ना कह अरे आते हूँ ऐसी कोई बड़े बैठ के मेहरारू के बात सुनत है अरे हम कुदारी ठोकता नहीं का बात कुछ कहती है थोड़े ना कुछ कहते नहीं कि हमहू सब सुनता नहीं का सुनबू जौन करत है तो आदमी देखत नहीं खन तूनी के दोनों के दुख बउए एकवा में तो दोनों जाके अलगा बनाओ सन खासन अपन बाल बच्चा पोस कर हमरा से ना सब करी रोज करबो करी करियो सुनी हम बेईमानो बनी माने हमनी के हमने की करत है करत मर जाता नहीं हम तो जा दे आराम कर अलगा होके मम्मी जी कैसे रहुआ बतियावत नहीं खेतवा बरिया करत अड़न त एगो अनवा हमही नहीं खिना अंजाव में के खात इहे काहे को खेती बाड़ी करत के हमहू करत नहीं है चार गो माने पैदा कइले बड़ू कहां से कइले बड़ू हमने यही के रहुआ हु का मांगुल बच्चा काहे को ना कल हमारी हो बसन रोज हई हतली हाउ हतली हाउ ओकरा के कौन चीज दे देते तराख लागे लगता हम दे चार गो जन्मैले बानी नु त रहुआ नाथ करी एखनी खाती हम बानी हम रहुआ के नहीं निकाल कर करे के निकाल के कर अच्छा हम तो काहे ओइसन वक्त आई त हम करम ना निकल के निकाले काल तो तू टुपू के दुआरिया पे खाली घूम के चलाओ ताड़ू चार चो तो गोबर उठा के चलाओ ताड़ू निकाल के कर त काहे निकाले के बाद त दोनों आदमी के निकाली हम ही निकलबे गो अच्छा उ तो दुइयो को खाता बसन ता 6 गो खाता इहे तरह और बोली हमरा सोहात नहीं खे इहे राउर बोली हमरा सोहात नहीं नहीं सोहात त बनावा खाए अलगा रहो हमरा से ना सब परिराज पड़ता है चलाओ अब ते गलती बतियाओ त इसमें हां रे नती हम त गलती बतियाते थे तोर मेहरानू तोर नहीं की माई निमन बतिया होती है काहे रहुआ मर गुल बानी का कि हम इनकर माई हई मर गुल बानी मरियन गुल बनी तलहारा लगाओ तैसा के मर जैती न त हतना ना खड़ीते चुप रह हाय ते तारी हाउ ते अपन खर्चा नहीं खुद ताकत की तारा में कितना खर्चा बा आई काय एक बार हुत तकला तो दी ना का हमार खर्चा रहेला त दी ना ना तोर पापा भैया घर से आवेला काहे पापा भैया लंगटे घुमताई बापे घर में का जातड़न करे बापे घर जातड़न करे कल ले बढ़िया आ कल के करा पकइले बड़ी काहे दोसरा घर वाला का लेके आइल बानी बताई ना तनी बापा भैया घर जातड़न की बापा भैया लेके दे आज कह देनु बापा भैया तार रहनी त पा लगा दिए सन इन तारे ऐसा हमर बाप भाई लंगटी ना हवसन ठीक है ना हमारा घर के चाल रहन ना हो कि हमर माई बाबू दू आंखा देखो तोहरे लेखा छोड़ा चुप रह दोसरा जन्मा के लेल बाऊ अरे जा दे चुप रहो का काहे खातिर चुप रहो होइए गेल तो हम का करे साला आदमी कहेला नु सीधा के मुंह कुकुर चाटेला उहे बन के जिंदगी बा बौराहे रह जीव ठीक नु घंटे लेवा तार के दे दियो सन मैंने तो हम बौरा बन के बने बार खेती बाड़ी करत नहीं सोचत नहीं कि सब कोई के अन्न मिल जाओ तक जानते चाउर किने में तू सब कोई के बारे में सोचत हो तारा बारे में कोई सोचत नहीं के तार खनिहार निहारतिया निहारे दे निहारती है तो
जब तक बर्दाश्त होता तब तक करे दे, जो बर्दाश्त ना हो तो खुदे हम अलगा हो जाएंगे। हाँ कल भी लड़कियन के देख के नु क्या हो दादा आप तो देबे के पड़ी होकत ऐसन से अंत कमाई के हमारा- मत दी माने हमारा कमाई के बाद हम कमा के देम नु कहीं से देबे कोई तो दूसर काहे ह करी। जो लड़का के दवाई पिया टाइम हो गई ठीक कले रहते हम अब छोड़ देते नहीं हमारे लिए घर के काम धंधा ना होई ठीक है नु। अरे हम समझत नहीं हर बात की तरह का लागल बा हम जानता नहीं, लेकिन चुप रह अभी हमारी बात सुनो, हम जब कहे तो समझ बात के, अभी हम नहीं चाहत कदम आगे छोटा की वाली बनल बिया हमार सामान सब बियाह के गहने दोंगे के सब लेके हालात के दे देला अपना बेटी के तो घरी कुछ ना रहे ओकरी हम पूछा बना कहनी ओकरी हमू बहुराइन बना रही कि सब कुछ दे देनी काहे नहीं के दे दे छोटकी के मांग के सामान बस सब मजाल बताओ दे लही बड़ू ले ले निखनु के हुले रोवे काहे लागेलू हर बतिया में पागल बना के पेट में घुस घुस के कन्या हाई दे दे हमर लड़की के हाउ दे दो आ दे देनी तो आज पागल बन गइल बानी हम। जा लड़के के दवाई पियो कर ये हाल रही ना तो पा लगाए में देरियो नहीं के हमारा जवन चाहत अड़ी हम पूरा बढ़िया से पूरा कर देबे जे क्या कहबो साला ठीक कहती है जब आइल त एकरा ले सारा बर्तन सर्तन सब कुछ चढ़वा देलस बहनिया के, हमारा गाना साना मेरे कुल चढ़वा देलस। आई अब एकरा के दुआ खाता कती है बताओ, जौन है तौन हमार बड़की पतो है, अब जौन बाई तौन छोटकी पतो के का घोर के पिया देले बड़ा सन। चला हमनी के नहीं जा करत हो करत करत हम मर जातनी अतना कर के मत बुसठ हमारा किनला 5 साल 4 साल हो गई क्या कहीं हाथे नहीं कि का हमार गोतिएवा कोइले बा वसन हां ना बढ़िया से बाटत वसन ना बढ़िया से खेत जोतत वसन। अब सोचा था कि हम रोड तक जोतत हई तो हमारे हो जाई, आ जौन सोचा था कि हम माने गांव में जोतत हई तो हमारे हो जाई, हमनी के माने दहाइल बहाइल कुल खेत जोती जाए। हां माइयो लिखे हमार नु कहे ठो तो करे ये दादा तारे का बन जी ए जे पठे बन कहां से कुल पैसा के क देते हमरा बुझाते नहीं। नहीं हां मम्मी जी किन के देनी हां हां किन के देनी हम तो गोतनिया पड़ा के दीदी जी देख के कितना गुजारे तानी जी हमनी के हैं देखी ठीक लागत नु। अरे हां रे तो बुझाता कि हीरा मोती जोड़ल बे में ठीक लागत ना हां चुका रे कहत रहे उ जैसे ही मम्मी जी हमरा के लिया के देखन वैसे देख गइले कतिया दुआ खा करतानी काहे एकरा के किन किन के देतानी हम एगो पीस मांगतानी त हमरा के नहीं किन दे। मम्मी जी से कह देनी मम्मी जी कह देनी कि हां ई पैसा देला से तब ना किननी तऊ दा पैसा किन देतानी। एगो बात कहतनी माई के जतनी मन बुरो उतनी मिला के रखे के आई जी मानी ना कौन चीज बनाई ना त देवता लेखा नहीं के पहले चढ़ाई ना ऐसे हम बतावतनी कि माई जोन बिया नु माई भी बहुत कुछ होगी है ना हम जानते नहीं। मम्मी जी के अपने में पोट के रखले रह जी जितना गहना वो रखले त हमनी के दे ना। अरे त पोट के हम रखम के पोट के तोरा रखे के हम ही अपन नहीं के कहता अरे खाली के बदले 2 हाली तेल लगाऊ ना का दिक्कत लगाई ना हमरा के त देवता समझ ले बानी हम। हां देख एगो बात कहतनी माई हमनी ओरे बिया नु त केहू कइला में कुछ बा ना कतनो हमर भौजाई या भाई चिचियास ना ओसे हमारा दिक्कत नहीं खे कहत नहीं माई के हमारा ठीक रहे के चाहिए। जानती त कहत रहनी बड़की दीदी जी राहुल बाबू बाना नु हां अपन मेहर मौग हो गल बाना अपन मेहरड़ी के खाली देखता ना हां देखता नहीं खी ना उनकरा के हम देखी हैं उनकरा के देखी कुछ कही मम्मी जी रो के कपड़ा दे देले बानी दुकान पर सिवावे खातिर। अरे कहे का भाई अब जाए के बना सदिया में हमरे मम्मी के तब काहे ना चलब जी माने मम्मी जी के लिए के जाए कथा ना के होई 1400 के हां 1400 के हां गांव में आई रहा बेचे वाला तब तो बहुत महंगा किन देले बिया रख देता नहीं मम्मी जी कहती कि बक्सा में रख दिया कल देख ले भी अब सड़िया अब जाइए एक बार गांव में ले आज ही हनु तब पहनी अगर के तरह कह दिए कि हमरा गांव में चल बा डायरेक्ट कह दिए पांच आदमी जुटी हैं तो कह देबे कि हम कमाई बैठ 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 बढ़िया से बैठ काहे कुफु तोरा हो गई अरे बड़का बड़के हमरा के कबे से बेदिन कइले बड़ा सन का हम कहूं के का बोल देला जी तारा के लुगावा किला खातिर भातरा से लहरावत या उ कहता कि हई से बा होई से बा हमरा के फलान चिलान ढेर बोल ले दे दी ओनी अरे पागल हईस छेरिया जलीस ढेर ओकरो पर ही बना त कोनो बात में एथी करता त कह दे कि अलगा रहत सोहिया हम तो कहिए से कहतन कि माई हमारे में 13 ओकनी के छोड़ दे अलगा कहिए त तनी ओकरा हां तब का
तोरा के उलू कुकू कोइले रहते सन हम सानत कर देतनी भल बे बड़का राजवाड़ कर पति हमर बाप भाई दिन पार लगा दे सब है को देसन हो को देसन तो जिगा जा कर हो कनी से बोला के मांग के आ खाओ ना एक एक चुटकी हम कुछ देम आ न लेम हमार कहना में कि सास ते है इसकी सास हुई ही है भातार से सब लगा लगावती है अचार को बिटिया जन्मौले भी तने क्या कहत मम्मी जी एगो केरन के बहरी काहे रहला मोट झोट रही हमेशा शिकायत बतियात रहनी हराऊ मार डाला ना तू चोरा चला के माई के बारे में अगर केहू ऐसे भी होइसे बताई मम्मी जाय जिला हमरा रे कुछ नहीं किन कहले को ऊपर बता के माई हो कौन खिलवाड़ी हुए हमरा फेरा में हमर दुश्मन भर दिए चला के देखी जी बताई मम्मी जी के बारे में शिकायत करती तो हमनी के शिकायत है कि ना अभी सुन अभी माई के जौन मत्ती खेती बानू हमनिए देने बा आ ये बढ़िया मौका बा खलवा लेबे अरे चुप रहो ना पहले अलगा होके देना ओकरा बाद 5 दिन 10 दिन अपने में माई के बना के बढ़िया चिकन चिकन खेनी जा मन बुद्धि बदलल बस काम मम्मी जी के एगो गहने आंख में धंसल बा जान ले चल चुपचाप रहो हाला मत कर एक ही हाली ना लूटल जाला धीरे धीरे लूटल जाला हम तो घर में चले तो बक्सा खोली तो बक्सा में डाल दी हमर से ना खुली सामान इतना हटावा दी चल आई तो हेलो ना जी ना तो बोल का कही रे मैया आई उनकरा से तो कहते बानी कि बाहर विदेश जा ऐसे क दिन करिए सुनता चली लेकिन का करबो हमर सुनता ना 2-4 गो बाल बच्चा हो गइल ना कमाई है ना धरी हन दिन रात के त काल गोले का कोकनी के करिए सन का ना करिए सन अभी जानते नहीं खन अरे सीधावा हमारे कहलन नु कि का हो जाई जाए दे हिचवा रुका जाई एकन ले अच्छा ही तो बोलत रहलन हम कहता ना बोलम अकेले उनकरा के ना रे कहता ना हम समझाई उनका के अकेले के बा हो कने बाबू हां के हो अरे हम हई हो कने का करत हो का होता तुझे अरे जानते बहु का हो के जात रहने बधारी त गेट खुला था ना देखी चाची जी माई की मम्मी का करत हो एकरी दिन भर बैठले रहत ना ठीक हम बाद में करम रहो कहीं भर दिन बैठले रहत कन्या बैठले रहता नहीं अभी खानी माई ले बतियावत रहनी है हां जन्नी का कह आए रउए सब तनी ना जाए जबर बतिया में ठीक करत रही ना बूढ़ी जौन करत है तवन रउए बात हम ना पतियात रही को ना पतियात रहू अभी चला दिखाओ तई गलिया में नु किसमिस छोड़ा कि ना तई बढ़िया फिर उसे हां हो साइकिलिया पे बेचे आवे लागो करियो मैदान हां ओकरे से किनत त हम देखनी त गेट खुला बा त आगो नहीं है तारा के जाने लिका कुछ आज के बा उतरलू तब उतरनी तबेले त मुंह माटी ले ले बैसन कि तना तेज कैसे आ गइले कनी के बस ना चले दिना नु एही ले कुछो कह जतना ओकरा के जाने ले नु तारा के धुरियो बरोबर ना समझेली के हमार पतो ही कन्या कैसे बियाह क के उतार देली हम त कहना भले ना बियाह कइले रहती त उहे निक रहताई आखिर दोसरा घर के जन्माइले के ओकरा के दुख द त निमन बा हो कन्या बताव का कहीं अपन बात रहुला जन्नी के करले हम कहीं कोइले कहबो करन तो कोई हंसिए दी काहे के कन्या ताहा बात हम कोइले ना कहने देख देख के न जाने मन करता न कि हमी जहर मोर खा के ये कन्या काहे के जहर मार खइबो हो के बावसन हमर कहां जियसन दिन रात के हम ना रह पागल हो जब ताहरा के नहीं जानत मानो तारा बेटा बेटी के जानिहन मनिहन हो आ जहर मार खइबू बुधवा के लेखा काम करबू माना तनी उ त खराब बिया बुढ़िया लेकिन इहो उतरल बिया घुआ घखी देखब त इहो तेजे बिया जन्नी पटाक निया लड़े लागतिया कुछ में एकर का ना कनी का के लूर रहे जी खाना बनावे ना आवत रहे सब कुछ तो हम हाथ द सिखावत रही कि कनिया होइसे होला आज सीख लेला सुनु त तेजकी बनतिया त का जनला हुए घरी के करे त भाई रात के नइखे से देले नइखे से कइले तब इहे ऐसे सटल भाई देतई चलन का कहब अजादी सब दुबारा गुल बहु एक कने सब ऊपर वाला देखत हन जन्नी सब ऊपर वाला देखत हन हमारा नहीं के का हाल बा एक कने ता ठीक बा नु जी हमरा से मत बोली जरा सब काहे खतौ हो बाहरी के लोग से नहीं के बोले हमरा तब मने सामने बैठल हो एहले बोल देनी हां और का और तारा के बोलावे थोड़े ना गुनी हम जानते हैं कि ना हर बाऊ तो तारा के का बोलाई बेचारी ये बैठ बोला है जात रहे त बोला ले कनवा में हमरा ठिप्पा मारले बा कहां के घरा में ले नहीं के सुना का कनिया हो कने नी करवा तनी नु
हैं अपने घर का अनका आदमी से शिकायत करो। देखा दोसर आदमी है दूसरा घर के ना है जा ना चुप रही जानलू। जब आताने शिकायतिया से डर लागता तो उ काहे कमाओ करत उसन का करता नहीं जा बताई ना नहीं। का कहने जा छोटे की दिन ना तो भूलो कि कुछ ना लूर रहे ठीक नु का भूलाता नहीं का हमरा के सिखा देले ही बताई नु ओतना भी हम पागल ना रही आई रही तो हनु देखा ता से बजट है मुहे ना लागल जाला जानलू। जी रहा कहत है बेचारी के बहिन लेखा सिखावले बनी उनका के आज नागिन बने लगलू। ससुर तारा के आकी ससुर त आज बिया काल मर जाई जब आकी जब गोती में आकी हमर सासी तो ना आटी त के आटी ना गोइलू तब का हो देखो हमरा अब गोती नहीं नु करी तोरा के मारे तारे नहीं की करत रौरा नु तारा जैसा हमर बाल जितना शिकायत करत नहीं ना मम्मी जी के समय ना जाके बोलब काहे तारे मम्मी जी ले तारे ले डर का लागता हमरा बेचारी कतना ई शाम धीरा उनकरा से हई ज्यादा हो तो हमरा के बुझाता उतरले बाड़ू हम उतरले नहीं की अभी जाता नहीं मम्मी जी से ना कहता नहीं अभी कहता नहीं रो के ढेर चुगली धरा के गाँव था आ हे रामा कतना उठलहर भाई हो ई त झगड़ाहीन भाई। देखी तो कोयल का देखी कोई तू के त हतना कइले बाउनु उ देखी ह लगले कोई के रोज खोरना ले रोज दाग शराब पबा करब कु काइब नु त परेला कगो बाल बच्चा अभी तक ले भइलन देखो ओसन के ना हो छई भजन मा के छो देल बनी ओसन के ना हो खेला दूसरा के देख के जरेला नु त भगवानो देखेलन के कैसन बा ओसन ले के बाल आजादी बच्चा ज्यादा ना बुढ़िया के धनी मनी एखन के बनाए के मड़वारी बना ले जननी मान के चल मार 52 बीघा टोपरे बा खाए वाला कोई हइले ने के तो टोपरा रह के करी का आई जेका राई छै बानु तो ओकरा खाए खातिर दुख ना होई कमा के खाली हाथ गोड़ भगवान देले बावे अब दे ले बना ले देखी हमरो सहे बच्चा तन जनी हमहु हल्का बिलगाओ हम एकनी में ना रह से कही ना कहिन त हमार का कर ली गेरैनी ना जन तो गोतिया के तो करियन करेजा तब पलात ना दे के कराई रहल जाला जनलू समझनी गेराइबू उतने गेराई है संतारा के गेराती है हमारा ये ना बुझला बड़कन के कहीं औरी से कालाई रहेली सन एही से ना मानेली आ छोटा का का जने का कहबो। खिया पिया देवेली सन कि आते तो ओकन में बड़ घुस बेटा के जाली तो जान मान करे के चाहिए का जने पैसा नहीं बाई जत ये कने ना तो देखो ना साई के झगड़ा करवाइबे करी कह के एगो में दूगो ना तो रहो हम ना गेराई हो काहे गेराई गेन तो एथी कर देम ठीक हम तो ना धक झोर देम गेराए वाला हई हम कमी नहीं खाता ही कतना हरामी बिया हो दादा आई फिर आई नु झगड़ा करे त लड़ो हमू चाहता नहीं ये खाली जहां थाना पे चल गुनी त कनी के सबन के अक्कू बक्कू बंद करवा दे निमने आ पाई पाई में हिस्सा दे दी ऐसे कहते कि हिस्सा ना बाटम करसन खासन ओही गरी बुझा जाई 2 घंटा दिहसा ना ले जाके थानावा में त बुझा दे कि हिस्सा दिही कि ना दिही हबड़ाइल इसका कहला हनीनु कि हौ पैसावा जवन माई देले रहे उधैले बा इसके बैक में आई जी थैले बने जाई बजरिया में तो मैं सोचती बैंका में डाल दे पैसा घरे दुआरे जौन धर सब जितना माई 1 रुपया देती है तो 500,000 रुपया ले जाके बैंक में डाल ले है ना हां जी हाँ? मम्मी जी के देहल पैसा हम जुटा दे बनी 85,000 85,000 हां बैंक में बाप हो बाप साल हम सालों भर कमाई मुंह बनिहारी करम तो 85,000 ना जुटी जुटा देले बनी आ जाए तो चुपचाप रहो आ कहल हिनु कि अब धीरे धीरे गहना बनवावे के अपन काम लगवाओ देख का करे के बा नोकिया में कोई छोट बा नु घर बनवा दे हां एकरा के ले जाके कोई के देखी मम्मी जी चली ना देखी टूट गेल माने टूटा दियो श्री राम जय राम जय जय राम आओ भैया सुन तो कोई बतिया कहो कहला है ना कि कह दिया आज से अपने मेहरानू के खाए बनावे के हमर मेहरानू खाए ना बनाई खाए बनावे के काहे ई ना बनाई एकर मिजाज ठीक नहीं खे अबे ठीक नहीं के रात भैया जी ये मान ली एगो दूगो राव लइका नहीं खा जाना एक लेहड़ा का बाना जा 1 महीना डॉक्टर कहले बा कि इनकरा के हाड़ी बर्तन इनके कुछ हुए के ठीक बा 1 महीने बना दी का दिक्कत बा अरे कुल मिला के कहे के मतलब बा कि अपन अलगा बनावसन खासन प्रेम से रहसन इमे का रखल बा उधरिए के ने बा मैं ये देखिए गिरिए जन माने से अलगा बनावे कहत है अलगा रहे कहत रे माने अलगा रह जा प्रेम से अपन तोहा अपन परिवार बा दुख जरना नहीं रही ये अपन अलगा रहे सन तू अपन अलगा रह आ हमरा का अपन खिए से तकनी में खाई अच्छा मैंने डिसाइड कर ले बड़ू कि तू अलगा हो जा आ तू हम लोग में रहबू हमनी के किनारे फेंक दीबू ये नु फेंके के में का बात बा तोर मेहरानू रोज तोर कान भर लेके अलगा होखा हमारे मेहरारू तो रोज कान भरे ले लेकिन हम कहिया ऊपर मेहरारू के बात सुन के तोरा ले पूछे ही गीत नहीं का गावे के बाप हो गेल त हो गेल बनावसन खासन का मई का हो माने 4 गो बाल बच्चा हमार हो गेलन त हम तोरा पे बोझ हो गनी ना तो माने माई का माई से माने कहले रहे
हाँ तारा अपना से ना बुझात रहे। अब 8 गो जन्मा दो आ कह कि भईवा अलगा हो गेल तो 8 गो के तारा हम जिम्मा रहम माई हमर जिम्मा रही। ई ते निखस बोलत हाँ जानते जन तू पैसावा कुछ कमा के अपने खाता में धर ले बड़े नु उ पैसावा बोलत है। चुप रह बड़ भाई बहुत हठुआर गोठुआर होला सन कुल गेठी बांध बांध के रखेला सन आ गीत गावत जय जय श्री राम जेकरा दुख रही श्री राम के नाम लिही। हां बैल बड़ा तू ही एथी कइले बड़ा ना लिही श्री राम के ना लिही जानते रे अभी आज तोर बोली निकली हमहू अपना खाता में कुछ पैसा रख रहती नु जितना कमाई नु जवानी पर जना घर बियाह ना भई रहे भैया जी ओ गरी कमात रही सारा पैसा तोरा आइए बीए में लागत रहे पढ़ाई में भुला गेले उ दिन माने हमर माई बाबू घर रहन सुने ना माई बाबू तू ही रहत सो माने तू ही माने हमरा के कोइल तू ही माने धइल तू ही हमरा के सियान कइला खियइल पियल माई बाबू हमरा माने आश्रम में घुरा ना बाबू हमर कमात हाँ? ना ना तू कमात रह भुला गेले उ दिन ना आ लगा होके के पता हो ना का मेहरानू ऐसा ही कहली सन कि हम कइले बानी का कइले बैसे रे बिना पैसा का जी मेहरारू इतना गर्मी में चलतिया मरद इतना गरमाइल हाँ, चलता उच्च आवाज में बोली निकलता जकरा गरीबी रही कपड़ा पे के किरीच ना छूटी। हाँ ससुरारी के दिल कुर्ता पहनत नहीं 4 साल हो कौन जानल बा कि ससुर के महीना में 5,000 10,000 दिया जाइए और ससुर दिहन किन किन के तना वैसे ना होला का उ सब तहार खेला होई जे तहार खेला हो हम जानते नु सुना ना अलगा होके के खुश बड़ा नु हो जा कौन दिक्कत तू नहीं का है। दुखी बड़ा सोखे के केवन बात बा हम दुखी ऐसे बहनू कि जो अगर दिन हमार खराब हो गइल हमार भी कुछो नहीं खे घरी लात मार के तू लोग हमारे घर ले बहरी करत रह जा 8 बरिस का लड़का हो गेला सन एके में नु 8 बरिस का लड़का भइला सन खा के ये आंख लागत नु एक आंख का लागता एक साल बियाह कइला तार एक बियाह क दल कौन के तब जकाल का होई ह काहे तोहरो तो 8 साल में बियाह क दे रहती सुन ला हम हाला गुला नहीं चाहत चली जी का मुंह लागल बानी थर थर के आए है ना देखो ई तार मेहरारू के नहीं भाषा चली तो गलती का कहती है अब रे हमर भाषा ना देखी अपने मेहरारू के देखी वाह इहे हाल बा जब संस्कारहीन घर के लड़की आ जियसन घर में नु तो घर के नहस तहस कर दियसन कुछ औरत देवी के रूप में आवेली कुछ राक्षसी के रूप में आवेली तो देवी के रूप में नहीं खाई राक्षसी के रूप में आइल भी है पूरा घर के खाए खाती हमारा दुख नहीं कि हम तो नीमक भात खा के जी ले अच्छा भगवान हवन राम देखत रहन कि के का करत बबुआ अपन कर्म कोइनी ते अपन कर्म करत रे माई अपन कर्म करतिया सबके एक दिन भोगे के बा हम तो भैया कसहू जिए लेम का करे के बा साला परिवार खातिर जियत रहे मेहरारू के एको दिन बात ना सुन रोज कहत रहे कि अपना नामे खाता खोलवा लीजी पैसा अपना खाता में कुछ रखी जी एक दिन लगा दियसन कहाँ रहम लेकिन आज तक अपन खाता हमने की खोलवैले है आज देखो वे ना सुनला के नतीजा हमार का हाल कर दिलसन। अच्छा कुछ कह छोटकी पतो चटक मटक बनावत है अब अलगा हो गल तो नीक लागता भर पेटाव खा लेता हम बड़की के लड़का फैका रहसन कि हेने एक चो थक देसन होने हकदम जीव भनक जात रहे छोटकी पतो जन सुख देती है नु तहन बड़की ना दी कबो जीवन में हाँ ना नहर पकड़त रहे कि अब अपने बाल बच्चा में घुसल तो हमरा के कर दिया जत मुहर धो के खाई जाए तन देखी खेतवा में ए सुनो का सुनो सुनो जी? सुनो तार ले को बात पूछे के बाबा कौन बात बा जी का कइले बनी पूछ आहो हमरा बड़की पतो हियले का बात बतियावत रहू का बतियावत रहे सुनले बनी त कही हमार पतोहिया में छोटकी देखले रहते ना कही छोटकी पतोहिया जौन कर ले रवे जौन करत अपने पतोहिया के संग है पूरा गांव में थुकता रवे निमन अपने मुंह सुना वाले ना बनी ना हमरा के थूकता ताहरा के लोग में चाटता तू चटकार बन हम ना काहे खातिर हमारा कौन काम बा हाँ। रवा लेखा सबे नहीं खे रवि एगो बनत पूरा महल्ला में महान हम महान हैं? बनी कि शैतान बनी हम अपना बेटा पतो खातिर बनी कि तारा के तू हमरा बेटा लाज माने हमरा ना लगे तो लगेला। मैं तू बनबो हमर माता के मेहर तू बन ना तू ही हाँ। बनबू हम हाँ। काहे के बनबू काहे हमरा पतो के बिगड़बू काहे मैं जैसा बिगड़बू करबू सब पूरा गांव कही के मुंह का रखबू करत नहीं हम का करता और सदा में सन बेटा के लात मत ले बहू ओकर रख ला बाल बच्चा अपना देख के अपना पर रख ला अपना घर रख ला हम कहे के रखली हमरा कौन काम बा सरवन बेटा भइल बा हाँ। सब दिन के नजर में शर्म त अपना अपना घर हिस्सा दे दे सरन ई कानी के सन दे ए मुंह संभाल के तनी का बोला मुंह गाड़ी मत द काहे मुंह से मारम हो जाई मुंह धोनी मत हाँ, कर काहे ना करम तू अपने कौन पर अगर बीच में बोले ला हम अपना बेटा का दुख दे जा ना तनी जा हो जुका चौमुखा पर गाड़ी दिह सोलिंगवा पर
तब बतिया ओकनी ले जम गप के तार भत्तार नु तहरे भतार हवसन आ तहरे खातिर खोजत ऐसन हो जुका जौन नातिया का बेटा जौन रानी हमरा के शिकायत हमरा घर के करत होई ओकनी के हाथ जंगर टूट जा। अच्छा केकर टूटत त भगवान देखत हन ऊपर वाला जैसन करबू वैसन भोगबू ए जुकावे जा जा तबे ऊपर जाइबू जा। ऊपर जाके नहीं खे भोगे के ना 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 जानलू तू ये सोना के झुलुआ ना गोलू चंगालिन बबू एक नंबर के तू सही में मुंह से अपना ऊंच बनेलू जौन जौन बतिया करत पतोहियन के नु एगो रोवतिया एगो हंसतिया तो उ सदापतिया जतने न कुल रोइया परी ओकर तू आइहा रोइमा हमरे थी करे खातिर हाँ आइहा। काहे के हाँ। जन्मावे के जन्मा द एगो के मत द तू दे ना दे रे खिलवाड़िया दे दे अपना घर वाले हिस्सा दे दे चुप रह तारा मुंह हम ना लागम तू रानी मुंह लगे लगे बाईस लगे लगे गाड़ी बाईस देबू अपने पपटरा बुझनलू बोल बस शरीर लाज नहीं खेला चल दे चंगालिन ढक छिए तेरा कर जाके घर वाली अब तक दे ढक के चलते घुगतान की बताओ ई कैसे हमरा बड़का बेटा पतो के बिगाड़ दस इस त अलगा कदर नते का बेटा बेटी के वो हमर लुगा लुटवावत रहसन आई खिलवाड़ी सन मेहरान से हमर शिकायत बतियावत रहसन ऐसा ने लोग के पिलुआ पड़ेला कोई निकाले वाला ना रहेला जानलू आइए काढ़े निकाले वाला ना रहेला आइए काढ़े भोगबू एक दिन है झुकावे आई खाना जुरी उहे पतोहिए तारा के तोरा दी खेले के कुदरो हम उहे पतोहिए दी हुरे के एक छिपा मना जानलू कर दी है आ जौन मना कर दी है। राहुला के जानत नु का हमारा अपन बेटा ह हमारा देखिए राहुल घास दी करी घास दी हो देखत रही हो आइए तू निकाले है बतावा हो बहिलवा कही बुढ़ाट भइल जतिया हमरा बेटल भी तक फसल बे उसे बतिया बतिया आई